नमस्कार अटल मत न्यूज मधे आपले सहर्ष स्वागत है खर मी औळ टेकलोय आहे आणि मेन म्हणजे राठी मी शेजारी आहे आणि सोळा महिने आधी मी या ठिकाणी संभाजीनगरला जॉईन झालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोमनाथ राठीची घरी आले घरी येऊन त्यांनी ओळख करून घेतली आणि माहिती आलं शेजारी झालो आणि काही गरज पडली गेली तर आम्हाला आठवण करा आणि त्याच्यानंतर जैसे वैसे हमारा काम पड़ने का जब ही असल राठी जी बिल्कुल है घर को हजार और उनका सब बहुत सपोर्ट हमको है तो राठी जी को जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएँ कठोर परिवार की तरफ से और आपका आशीर्वाद और स्नेह इसी तरह हमारे पास बनाए रखें ये मैं आपके यहाँ पर व्यक्त करता हूँ और धन्यवाद रोज तो एक एक तो वो तो वो जाते थी, थी तो रो जा थे, थे मिलने के लिए और इतने उनकी तबियत का हाल चाल सोचते थे तो एक दिन से ऐसा लगता था कि अपने घर में कोई बड़ा है आज राठी जी से भी मुलाकात हुई तो सर में बहुत अच्छा लगा और उनका लीचर भी इतना पहली बार मुलाकात हुई जैसा मुझे लगा ही नहीं राठी जी के लिए मैं एक शब्द दो शब्द कहना चाहूंगी तारीफ करूं जिनसे वो अल्फाज नहीं मिलते तारीफ करूं जिनसे वो अल्फाज नहीं मिलते आप वो फूल है गुलशन के जो बार बार नहीं हैं। आपको जन्म की बहुत बहुत हार्दिक बधाई हमारे परिवार का आज छत्रपती संभाजीनगर मधील एक सामाजिक कार्यकर्ता आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ऍक्टिवली भाग घेणारा कार्यकर्ता म्हणून ज्यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जात आहे असे ज्येष्ठ पत्रकार संजय भारताचे संस्थापक अध्यक्ष संस्थापक संपादक श्री शिवनाथ जी घाटी यांचा जन्म दिवस आहे सर्व त्यांचा वाढदिवस अत्यंत उत्साह अदालत रोड चालना रोड वरील एका हॉटेल मध्ये साजरा केला त्यानिमित्तानं त्यांचे सर्व कुटुंबातील सदस्य त्याचबरोबर त्यांचे पत्रकार मित्र अधिकारी समाजसेवक दिलेली मोठ्या संख्येने उपस्थित होते मी सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा देतो पुढील आयुष्य अत्यंत आरोग्यदायी जाऊ अशी ईश्वर प्रार्थना करतो आणि आज आम्ही त्यांच्या त्यांचा वाढदिवस साजरा करतोय

कसं मग त्यानं सांगायची अजून कसं कसं त्यांनी संघर्ष करत कस आमचे आदरणीय वडील सोमनाथ पाटील आम्ही तीन भाऊ आहोत लहानपणापासूनच त्यांनी आम्हाला खूप पुढे नेण्यासाठी खूप मेहनत घेतली एकदम सुरुवातीच्या हमलातीच्या काळापासून ते आज आम्ही सर्व तीन भाऊ आणि आमची मुलं ही ज्या ज्या स्टेजवरती आहेत मागे पोचण्याचे एकमेव कारण म्हणजे आमचे वडील त्याचबरोबर त्यांनी सुरुवातीला वर्तमानपत्राची सत्राची सुरुवात केली होती साप्ताहिक संजय वार्ता म्हणून जवळपास आठ पासून पंचेचाळीस वर्षापासून त्यानंतर बाकी सत्तावीस वर्षापासून साईबी संजय वाळकर हे वर्तमानपत्र आपलं चालू आहे त्यामध्ये त्यांचं मौली मार्गदर्शक आम्हाला नेहमीच लागतो आम्हाला तिघा भावांना हे आमचे मोठे हो भाऊ हो संतोषि राठी हा छोटा भाऊ सचिन राठी हा आता पॉलिटिक्समध्ये पण आहे आणि आमची मुलं तिघांची मुलं आहे

सचिन राठी या उसकी विशेष गायत्री राठी को ये सर्वसाधारण मेरी बात आप खड़े करो तो विचार कर रहे हैं लोग रहेंगे तो सब भगवान करे अच्छा करेगा तो राजकीय विषय पे आपने जो तो प्रश्न पूछा मैं ये कहना चाहता हूँ कि अभी मेरी मामला के हिसाब से मेरी जो राजकीय हमारे यहाँ के हमदा था सभी सात भी आने वाले मगर वो रात में साढ़े ग्यारह बजे वो अभी बैठक में है। सोमवे तो साहब और जो पैठन्य है संजय केनेगर का है और कड़ा साहब जो तो है अभी कड़ा साहब फतूर को थे मुख्यमंत्री के साथ वो भी आ रहे तो रघुनाथ काले जिला परिषद के चार नगर अध्यक्ष आए रघुनाथ काले रानी साहब और साहब का मौका तो बात ऐसी तो तो है कि मुझे ऐसा लगता है कि शहर में अभी जो 115 सौ पंद्रह वार्ड बने हैं उसमें बहुत अच्छे अच्छे पढ़े लिखे विकास और डेवलपमेंट के तो माइंड वाले लोग हमको लाना है तो पक्ष नहीं देखे कार्यकर्ता देखो नाम तरफ देखो रात को बारह उठ के आने वाला काम करने वाला पदाधिकारी देखो ऐसा मैं बहुत है संदी संदी, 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 मैं तो बहुत पुराना हमें इसका फाउंडर बहुत और मुझे पिछले बार टिकट भी डिक्लेयर हुआ था मगर डीटी साहब शिक्षणाधिकारी को मिला बाद में उनका भी कैंसिल हुआ तो इस वक्त जब भी अब जो है महानगर पालिका में मुझे ऐसा लगता है कि युति होंगी नहीं शिंदे साहब की और भाजपा की युक्ति होना कठिन है और उसके अंदर सब कार्यकर्ता उचार है तो मैं ये कहूंगा कि अपनी नियुक्ति को औरंगाबाद से अभी सोनो में अपने अध्यक्ष हैं तो सोनो ने अच्छे अच्छे लोग टीके देना ऐसा आह्वान सोए भाई और के संपादक सोए भाई स्वीकार करता हूँ आपको नमन करता हूँ और शोएब भाई को विनती करता हूँ

सिंह जी के पवन कुमार जी हमारे समाज के नेता रामलाल सोनी गोपाल जी अजमेरा जादू जी औरंगाबाद टाइम्स के संपादक शोय भाई खुशरो और सभी हमारे यूनिट के संपादक मुझे बहुत ही खुशी हो रही है कि आप मेरे बहुत बहुत पे आप आए और भगवान ने आपको ये दिल की जो तार मेरे सोनों में ये बहुत जुड़े और ये सोनों में जो कर रहा है कहाँ गाँव में संपादक कियाते सलाह नहीं है सामने को उसका कारण ऐसा है कि मैं जो जो जिस से चलते मालूम है थोड़े कारण थोड़े कर को मालूम है मेरा कहा सोलियों ने वैसी चल रहा है सबको मिलना सबका स्वागत करना सबको गले लगाना इसलिए मैं बहुत खुश हूँ लोग कुछ भी बोले औरंगाबाद में दो यू ट्यूब है ऐसे हैं सरकार के डिपार्टमेंट लोग बोलते हम यूट को नहीं बुलाएंगे तो उसके लिए मैं सोनों में उत्तर करता हूँ और माँ की टीम बनाओ उस टीम में एक राज जैसे जो बड़े बड़े शोर जैसे लोग हैं उनको एक में नाम और अपने एक मुख्यमंत्री को जुड़े कि में हमने क्या छोड़ा करे कि हमने किसका नुकसान करें YouTube लोग रात दिन मेहनत करते हैं उनके उनके एरिया का राजा रा है लोकपाल सिंह का राजा है संजय वाकर शाम का यूट्यूब गंदी का राजा है तुम पूरा तो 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 सरकारी ने में कहना मैं उसको लीड लूंगा आप पता नहीं चाहिए सब बनो तो मैं कार्यकर्ता बोलिए आपके साथ बम्बई चलूंगा दिल्ली चलूंगा और मुझे विश्वास है हम जाकर ग्राम जा रहे हैं उनको को, और उनको बोलो कि दिल्ली में हमारा काम तुमने करने है, कर। को दिल्ली में आप लोगों को रहने की फिर वो करेंगे, और अपना काम तो करके जाए मैं ग्राउंड को दबा के बोलूंगा और वो करेंगे मुझे भोजा तो आप आए मुझे बहुत अच्छा लगा बहुत तो बहुत आप आप जाना, आप जाना नहीं। तो आप है तो ने सवाल किया है कि मैं औरबाद की अच्छा संस्थाओं पर हूँ क्लब जॉय ग्रुप सिटी क्लब और प्रेरणा ट्रस्ट जहाँ बैसल बच्चों को दोनों टाइम फ्री में खाना खिलाते थे उनको साइकिल अपन गए कम खड़ू बनाना फाइल बनाना सिलाई उसके बाद ये लाइटी का काम ये सब सिखा के उनको नौकरी को लाया अब तक जानो बच्चों को हमने नौकरी को अभी दिवाली को मारवाड़ी माँ समाज को एक तो एक तो कम साड़े बांटे एक तो एक कम नए गांटे और चार साइकिलों और वापस वाले और सिलाई मशीन भी दे समाज के ओर से आप जितना होगा उतना प्रयास कर रहे हैं और YouTube को आगे लाने की जवाबदारी मैं देता हूँ आप एक ही रखते एक ही अगर है तो अपना बहुत बड़ी ताकत मिलती है और दिल्ली बम्बई हमको हाँ लेबर पैर पे निवेदन देकर वहीं दे से दे पकड़ के मुख्यमंत्री ने पकड़ के अपने को क्या सहूलत मिलती है उनकी देखना तो धन्यवाद जयह आप आए हमारे खासतौर पे मैनेजर सोमनाथ उपस्थित है मेरे लिए खास उनका भी मैं आभार मानता हूँ और खासतौर पे शोब भाई का आभार सुबह सुबह कल छतर बजेगी सुबह आशीर्वादी आणि औरंगाबाद शतवणी समाजाने होलेले सहसष्ट व्यक्तीमत्व प्रत्येक कामामध्ये स्वतःला झुकून देणारे दे। आदर्श पिता त्याचप्रमाणे एक अत्यंत कुटुंबवस्था ग्रंस्थ आणि या शहराची खूप माहिती असणारे ग्रस्थ गेली कित्येक वर्ष जवळपास परिस्थिती पत्तीस माझा आणि त्यांचा सहभाग आहे मी त्यांना विसरू शकत नाही ते मित्र आहे ते सतत माझ्याबरोबर राहिलेले आहेत आणि सतत माझ्याबरोबर राहतील दिन रह जाते हैं कहानी बनकर बातें रह जाती हैं यादें बनकर पर दोस्त को हमेशा दिल के करीब रहते, रहते हैं कभी दुकान मिलकर और कभी आंखों में पानी मिलकर राठी साहब ये खड़बर अपन आदर्श व्यक्तित्व आहार औरंगाबाद शहरा जी छतरपति संभाजी शहरा जी अतिशयी है सर्व क्षेत्र में अपन योगदान देता मत सामाजिक क्षेत्र आरो राजनीतिक क्षेत्र कोणतंही क्षेत्र असलं तरी आपण पुढे होऊन आपण सगळी कामं करत असता आपला मित्रपरिवार तर चांगला आहे मोठा आहे सगळेजण आपले मित्र आहेत आणि अत्यंत स्नेयपूर्ण आपण सगळ्यांशी वागत असता आपलं स्वास्थ्य चांगलं आहे असं स्वास्थ्य आपलं शंभर वर्षापर्यंत चाललं राहावं अशी परत मी प्रार्थना करतो वाढदिवसाच्या आपल्याला अनेक अनेक ही शुभेच्छा देतो दिन महिने उदक हैं देखील दोस्त हमेशा साथ रहते नाही

श्री श्रीमंत राठीजी ती इथे दीड वर्षाआधी संभाजीनगरला आल्यानंतर त्यांची आमची ओळख आणि या दीड वर्षामध्ये त्यांनी मला प्रत्येक दुःखामध्ये खूप चांगल्या प्रकारे रपोर्ट केलेला आधार दिलेला आहे आणि त्याचा आधार एकदम चांगले शिजर त्या मला मिळालेले माझ्या एरियाचा कायापालटसुद्धा त्यांच्यामुळे मला करणं शक्य झालेलं आहे जसं संभाजीनगरचे संजय वाहताचे संपादक आहेत आणि संभाजीनगर यांना एकूण माहिती आहे त्यामुळे मला सुद्धा महावितरणचं काम करत असताना संभाजीनगरच्या काही गोष्टींमध्ये त्यांच्याबरोबर चांगला सपोर्ट मिळत असतो ते सांगत असतात की आपल्याला याच्यामध्ये इम्प्रुवमेंट करायची आहे वगैरे सगळ्या गोष्टी आम्हाला सांगत असतात तर आशिष शिवनाथ काटेजी यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो तरी त्यांचं पुढचं आयुष्य

सोब यांनी त्यांना दुखीला राठी मॅडम यांनी त्यांना संसामध्ये अतिशय चांगली साथ दिलेली आहे आणि त्यांच्यामुळे मला असं वाटतं की राठेसाहेब आयुष्यामध्ये पुढे पुढे गेलेले आहेत त्यांना देखील मी या राणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त स्वास्थ्य आणि चांगलं जीवन जावं मी आणि आज दोघांनीही आधी आदर्श अशा प्रकारचे जीवन देऊन केलेलं आहे आजच्या युगामध्ये राहणार आहे खरोखर सौराठी योगदान खूपच मोठ्या याच्यामध्ये असं म्हणावं लागेल तर दोघांनी माझ्या अनेक आधी केले धन्यवाद